साले, मुंह चाट दे भाई। गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। आज हमर बबा के तबीयत थोड़ा ठीक हे, तो आज ब्लॉग बनात हों मैं बबा के साथ में। और साथ में सुबह से पानी हे गिरत हे, देख सकत हो, ओदे मौसम बनाए हुए हे। सुबह 5 बजे के सुरू सारा लगे छुए हे। हाँ। कुछ कहना चाहबे? पानी गिरात हे, हाँ, ठंडी में ता। यार, तो धान ला बर्बाद कर दीस गा। धान ला बर्बाद कर दीस। हाँ, खेत ला सब कच्चा करत हे। और यार, कब लुआबे आते हैं, इसने गिरही त। अरे, ये इसने कैसे लुआबो भैया? मोर मेछा रोक दूँ, बड़ा और करहा दिखत हों का महूँ तो हाल। ठोक ठोक ले। तो काबर रोके? ते नी बनात हस दाढ़ी, मैं बना लेथों, कोई सोचे। का हाल चाल हे तो? सब चलत हे गाड़ी जी। का के? जियत हन। एक दिन में के ठो माखुर खा डरथस? एक डबिया। एक डबिया, मतलब 5 रुपया खरीदता। तो नहा वहा के खाना वाना खाए के बाद अपन मन ह लेट गे रहेन बहुत समय से, तो अभी गरवा आए के भी बेरा हो गे और मौसम भी साफ हे अब। हैं? चाय पीबे? कहीं नहीं सकस? कहाँ हे घर वाले मन? हैं? ओ, ओड़हन तो आवाज आत मोर। चलो बबा, चाय बनाए ल कह दी, तो चाय बनाथन, फिर भिड़थन अपन मन ह चाय पिए बर। पीबे, कत्ता कन पीथस बता एला? एक गिलास वाला हे। हाँ। ऊपर में हे कहात हे। देखत सुनत तिहा। हाँ। नहीं हे घर वाले हे कहात, मैं नहीं सुनत हूँ। वो हाँसता डोकरा, देखो, देखो गाइस, कितना हाँसथे, देखो, देखो, देखो। जलाथे ता। चलो, अब चाय पीथन, गरवा भी आगे, तो चाय पीथन, बांधे जाथे। जल्दी पी चल ना, के घंटा में पीबे? कब तक के 9 बज गे? चल जल्दी पी, का हो गे? हैं? बोलबे कुछ? नहीं बोले। निंगे मत, निंगे मत, निंगे। धर बाबा, विद, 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 विद। चल, चलो लहन। और छोटी गाय। जो काली जो डेयरी फार्म डहन गे रिहिस दौड़त हे। चल रे। हाँ, सीधा जा, सीधा। ये डबल चोंच वाला कौन सी चिरई है? तो चलो, गाय वाय बंधा गे हे, पेरा भी देवा गे हे, तो चलथन अभी घर। ये तो खावत हे अपन मस्त चाव से। जो पुराना पेरा रहिस, तेला देहो नी खात रहिस, तो फिर एकर बर नवा पेरा निकाल के वहाँ न रे। हाँ बोल, नहीं बोले, काला बोलबे? का करत हो बे गुल्लू लाल हो? अरे साले, आ तो कुर्सी में देबे, तोर कुर्सी में बैठे। देने एक कन में बैठा तू। देना, छोड़ना। देना बे। तोला मारथन बे, ते ऐसे रहा, ऐसे खड़े रहा। अब मारू नहीं, ताहन ऐसे भागबे आए, ठीक है? हाँ, ऐसे भागबे, वो पानी धरे हे ताहन, चल। भाग ना बे, भाग ना बे। भाग ना रे। काला दे अभी। काला? हैं? खेलन देव? हाँ। तो ते कैसे बैठे? ते भी खेल चल, वहाँ दे तोर खिलाड़ी मन जमे हे, यहाँ दे, यहाँ दे गुल्लू दे बादशाह। देखो यहाँ पे चलत गिल्ली डंडा, अउ पानी गिरे हे तो नमी बने हुए हे, रोड मन पूरा गीला गीला दिखत हे, माहौल भी तगड़ा, लइका मन के जोर शोर पीछे चलत हे गिल्ली डंडा, रात में भी वाह हद कूद कूद के खेलत। देख ना कजरा। हाँ। ये मन नी चाबे गा, ये मन ना मस्ती करथे हो, मत। देख भाई, मोला ज्यादा डर लगथे, लेकिन नहीं, नहीं, नहीं। नहीं, ये नहीं। वो तो अपन कोनो के ऊपर चढ़ से नहीं कुछ। या, दे। पलंग में उठा मारी, काय था? ले, ले, देखा तो। तो वहाँ नहीं लेके जाते गा, वही घर में रहतीस बढ़िया। तो यहाँ बीच रखवारी करे लगथे, तो यहाँ। अच्छा, हाँ यार। यही करे तो डरा मत। का नाम का हे गा? नहीं, मोला पता ही नहीं है कि वो कैसे, कैसे। मोला ज्यादा कहे मोर घृणा लगथे भाई। बिकट मस्त देखा तो दे दे। सीधा खाए पिए बैठ गए। साले, मुंह चाट दे बे। ये मन ना छुअन नहीं दे, देखबे तो दिखात हूँ, देख, वो देख। तो चलो, ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। ये वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू और शेयर करना मत भूलू। और चलो, इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। तो thank you for watching. जय श्री राम।